बिंदोल, दुर्गा मढ़ात हन ते दरी दुर्गा ले ल कोन से देश जाबो? अबे दुर्गा ले ल दूसर देश नहीं जाए लगे, अपने बिलासपुर में एक से एक दुर्गा भगवान मिल जाथे, उहें जाबो अउ मस्त कन लेके आबो। वाह, विदेश जातेन त उहाँ ले एक नंबर वाले लेके आतेन त दुर्गा माता ह हमर सब मनोकामना ल पूरा कर देतिस। अबे विदेश त का तोर ददा के गाड़ी में जाबोन? अबे सरपंच के बोलेरो खड़े हे, उही में जातेन, हम मस्त कन तहन उही में बैठार के बाजा गाजा के साथ लातेन। अबे पहली गांव वाले जग तो पूछ ले, साले मन हा दू दू चार चार रुपया दे बर घलो उनकर मन के प्राण ह छूट जथे। चिंगरी के भात, हमर गांव वाले मन के बात म कब्बू भरोसा मत करहा। पिछले बार 5500 रुपया देबो कहत रहिन हे, अबे दरी 21-21 रुपया तो कोनो 51-51 रुपया ल पकड़ा दे हे। अउ पिछोत पारा वाले मन ह तो 2 रुपया दे बर उनकर प्राण ह छूट गे रहिस हे। चलो गांव वाले मन जग पूछ के आथन। का दुर्गा रखे हमर जमाना म मस्त सांस्कृतिक कार्यक्रम करवावे, ओ पगली मोना सेन हर जब आवे नहीं, पूरा गांव धमाल मच जाए। बात तो तैं सही कहत हस बिहारी, मोना सेन के तो महूं रात कन भारी सुरता आथे, भले चार ठा शादी कर डरे हंव। कैसे गा उबारन बबा, तैं काहीं नहीं बोलत हस? मोला तो ममता चंद्राकर ह अपन ममता मोह डारे हे, ओकर दिन रात सुरता आत रहिथे। आज भी लगथे जाके शादी बर बात कर लंव का? चेहरा अउ गोड़ हाथ में तोर झुर्री जमे हे, अउ जाके तैं ममता चंद्राकर जग शादी करबे। अरे त पहले अपन डौकी ल तो मना ले, दिन रात गारी मार खाथस। मोरे डौकी बस बढ़िया हे, मोर सरी बात मानथे। मैं बूड़ी धुकत रहिथंव, अउ ओला कहिथंव चाय बना के, त चाय बनाथे, मिर्चा पर रांध कहिथंव, मिर्चा रांधथे, जेन काम कहिथंव तेन काम करथे। का तो देखा तोर मुंह ला, बिहने बिहने चार कुटेला लगाथे भौजी ह, अउ लफर लफर मारत हस। हमन दुर्गा समिति के लइका मन ह अतना टेंशन ले लेके वह दुर्गा ल मढ़ाबो के सोचे हन, अउ वह तुमन ह अभी ले सांस्कृतिक कार्यक्रम के मोना सेन के ख्याल में डूबे हव। अरे वो बात नो हरे, तुम साले नान नान आज के चिंगरी लइका मन ह बड़े बड़े बात ल का जानहू। रहन दे गा, तोर बड़े बड़े बात ल मैं जानत हन। अपन जमाना में तुमन लाहो ले हव, नहीं जानन तुहर बात ल। डोकरी दही रात कन बताथे मोला। लेवा सब बात ल छोड़ा, हाँ दुर्गा परघाय ल जाना हे। चलो भाई, कोन जाही? लेवा ना रे बेटा, तुही मन ह जावा ना, सुघर असन देख के एक ठे दुर्गा भगवान ल परघा के ले आहा। कैसे का समारू बबा, तैं नहीं चलबे का? वाह, मोर ददा सिकड़ खेत रे बेटा, ओती मुही पार ला देखे लागथे, मोर नहीं जवाही। तैं का उबारन बबा, तैं चल ना गा। मोर समधिन के भारी पेट उमड़े हे रे, ओला बिलासपुर लेगे लगी, हॉस्पिटल सिम्स लेगहूं। तैं का कुंदन बबा, तैं तो चल ना साथ में, मस्त चश्मा उश्मा लगा के तैयार बैठे हस बने। जाए बर तो मैं चल देतेंव रे, लेकिन मोर डौकी ह मरत ल फुसनाही कहाँ चल दिस कहिके। देखत हस रे भाई, हमर गांव के सियान मन ला, ए देख कन लइका मन संग चल दन के नहीं कहत हे, नान नान लइका मन के मन जीव लेवत हे। हमर गांव के सियान मन के पर्री पादे म घलो झन भरोसा कर। नाम बड़े दर्शन छोटे हमर गांव के सियान मन के। देखत हस बबा हो, नान नान लइका मन ह तुमन ल भसेड़त हे त तुमन ल बने लगत हे। एकन संग म गा लइका मन के चल दन, अतना तुंहर दिमाग ह नहीं हे। अभी तुमन ला कहत हन दुर्गा परघाय चलो कहिके, त तुमन ह कुला उठा के भागत हव, अउ जब सांस्कृतिक कार्यक्रम होही नहीं, त आघू म मोर सीट दव कहिके लुबुर लुबुर मारहा। चला भाई रे, हमन खुद चल देबो, इनकर भरोसा नहीं रहन। ए गा बबा, डीजे वाले घर कति बर हवे गा? पूरा बिलासपुर ला छान मार डरेन, एक ठो सुघर डीजे वाले नहीं दिखत हे। मही तो आंव बे डीजे वाले, अउ तैं बता बे, साले बबा काला कहे, only on my 40 year old। Sorry बबा, भोरहा हो गे गा। एक दिन भोरहा हो गे, ठीक हे बे, साले फेर दूसरइया म तैं बबा कहे, I am only on 40 year old, के बार हो गे तोला बतावत? ये सब बात ला छोड़ा ना गा, डीजे लगाना रही, का कैसे पड़ही तेला बता। काइस बर डीजे लगवाहा बे? तोर बहिनी छट्ठी म बजाबे बाजा ला। बे चिंगरी, सोझ बाय गुठिया, सुघर पूछत हंव काइस बर डीजे लगवाना हे कहिके, साले उल्टा पुल्टा जवाब देथस। वाह, दुर्गा पूजा के समय हे त डीजे दुर्गे बर तो लगवाबो। ले ना गा, कतेक पड़ही तेला बता भाई। मोर डीजे पूरा बिलासपुर म हे फेमस, ओ हिसाब से 15,000 रुपये पड़ही, 2 रुपया ज्यादा ना 2 रुपया कम। अरे भाई चिंगरी, ये साले डीजे वाला के भाव भारी बाढ़े हे। साले डोकरा जग थोड़ा कम करवाना, कम नहीं करही साले ह। तोरो डीजे कति भाव हे का? हम ह 7,000 म दुर्गे ल लाए हवन, अउ तोला 15,000 देबो, त हमर पूरा समिति के पैसा तो भट्ठा बैठ जाही। ले ना गा, थोड़ा देख ताक के लगा भाई, तोर पाँव हाथ जोड़न, लइका लइका आए हन गा, बात तो समझे कर ना। हमर गाँव के सियान मन ह धोखेबाज निकलिन, साले मन ला कहेन चला संग म कहिके, अउ कुला उठावत भाग गिन हे। ले त 12,000 पड़ही, एकर ले 1 रुपया कम नहीं पड़े भाई, 3,000 तुंहर बर कम कर देंव। वाह गा, अतेक पाँव हाथ जोड़े हन तेन म तैं 3,000 ला कम करे हस। त का कबे, मैं डीजे ल पूरा फ्री म लगा दूं तुंहर बर? ले ठीक हे, 12,000 म डील डन हे। तैं ह आ जाबे 3 तारीख के अउ दबा के एक नंबर वाले गाना बजाबे। नांगिन धुन स्पेशल बजना चाहिए, पूरा छत्तीसगढ़ी रही अउ हिंदी के ज्यादा रोल नहीं रहे अउ थोकन नांगिन धुन, बस नांगिन नांगिन वाला चलही। एडवांस लगही बे, 5,000 जमा कर दे। आ चिंगरी, साले तो एडवांस घलो मांगत हे यार, मैं बस नाश्ता करे बर पैसा धर के आए हंव। एला त भैया तुमन का टेंशन लेथव गा, मोर सोन के चेन ला ए साले जगह जमा कर देथन, ओती बर आही डीजे बजाए ला, त हमन पैसा ल दे देबो। हाँ भाई मिथुन, ये सही कहत हस यार, ला तोर सोन ला दे, साले ल दे देथन। साले डीजे वाले, तोला अपन सोन ला दत हंव मैं, हाँ, उहाँ आबे नहीं, मोरेच पसंद के गाना ल बजाबे। नव दुर्गा माता आजा, नव जोत धर के ना, चले आबे भवानी भुवन मा वो, चले आबे भवानी भुवन मा ना। अबे चिंगरी, तैं आते साथ कहाँ घुलन गेस बे? मैं पहले ना माँ का प्रणाम करता हूँ, फिर दुर्गा माँ का प्रणाम करता हूँ, फिर सबकी माँ बहन कर देता हूँ। बेटा, तोरे दू पौवा के नशा है, बाकी सब सजा है। ये दुर्गा परघाय तो आ गेन भाई, ना तो साले वो डीजे वाले हर आए, ना तो सरपंच दाऊ के हमर ट्रैक्टर आए। कैसे ले जाबो दुर्गा माता ला? बे ट्रैक्टर आवत होही, मैं सरपंच ला साफ साफ चेता दे हूँ, अगर तोर ट्रैक्टर नहीं आही ते तोर टूरी लेके मैं उढ़रिया भाग जाहूँ। साला डीजे वाला नहीं दिखत भैया, फोन लगा ना ओला। साला फेमस डीजे वाला हूँ कहात रहिस, अभी ले ओकर आरो नहीं मिलत हे। कैसे बाबा, तोर डीजे नहीं आए गा? बे तब तक चलो ना, माता शेरा वाली ट्रैक्टर में बैठा देथन। का टेंशन लेथे? हे माँ, माँ शेरा वाली, चला ट्रैक्टर में बैठ। अबे बिंदो, तोर अइसने कहे मा माता जी ह ट्रैक्टर में नइ बैठाय, उठा के बैठारे लगही। ए माँ, चल ना वो। बोलो माता शेरा वाली की जय। बोलो सच्चे दरबार की जय। पहाड़ा वाली माता की जय। अब बस न बे, का उही उही 10 घे जयकारा लगाथस? सुघर पकड़ न भिंदोल भाई, तबे तो उठही माता जी ह। अबे डीजे वाला डोकरा, अभी ले तो डीजे नहीं आए। मोंगरा मोंगरा गा राजा, मोंगरा मोंगरा गा राजा, मोंगरा। कब तैं निकलबे रे मोर चंदा। भाई, चल ना माता जी के स्थापना करथन। अबे त साले हमर गांव के सियान मन ल बुलाए लगही, पंडित तुंडित बनाए लगही। साले मन ह नहीं ते रोवत होही। साले मन रोवत हे त रोवन दे ना। हमन अपन दुर्गा माता लाएन, हमन अपन मनाबो। बे डीजे वाला, तोर गाना बिल्कुल रुकना नहीं चाहिए जब तक माता के स्थापना नहीं होही। ए भाई, तुमन दुनों झन माता जी ला पकड़ा अउ ऊपर डहर चढ़ावा। माता की जय। त संगवारी हो, यहाँ तक वीडियो देखे बर त तुमन दुर्गा उत्सव समिति वाले मन ह प्रसाद उरसाद वितरण नहीं करत हो यार। अबे पकलू, का प्रसाद के पैसा तोर ददा ह दिही? वाह, चंदा वसूले रही हाँ 5500, ओ कहाँ जाही? तोर ददा के मुंह में जाही। 9 दिन 11 दिन ला माता शेरा वाली के जगराता करत हन, दिन रात जागत हन, त साले थोड़ बहुत पैसा हम मन ह नहीं रखबो। वाह गा भैया, तहूँ गा एकदम जुजुट्ठा बानी खावत, माता शेरा वाली के नाम से पैसा मांगे हस, अउ तैं खुद अपन म भरत हस। सही तो कहाथे भैया, अतेक अतेक पैसा मांगे हस, थोड़ बहुत के प्रसाद उरसाद वितरण ला करवा दे, गांव वाला मन खुश हो जाय। अबे गांव वाले के ऐसी तैसी, मैं 2 रुपया 2 चवन्नी नहीं दंव। ला न गा, सरपंच दाऊ ल बलावत हंव, तब तोला बताही। तेरे सरपंच का नाम का मैं कुत्ता पालूं, मैं उस सरपंच से नहीं डरता बे। सरपंच के आते ही तोर लादी पोटा निकल जाथे अउ सरपंच ले नहीं डरा मैं कहाथस। पकलू भाई, त सरपंच ल फोन लगा यार, ए साले खेलावन भैया के ना, ए चेथी म गोड़ चढ़ाही जब सरपंच दाऊ आही। का होगे बे तुमन ला, तुमन काबर कुकुर बरोबर लड़त हव? देख न का सरपंच दाऊ, ए खेलावन भैया ह पूरा नवरात्रि के पैसा ल खा दे हे अउ 2 रुपया के प्रसाद वितरण नहीं करवावन कहाथे। अइसे बात न होय गा सरपंच दाऊ, एमन साले प्रसाद के बहाना म अपन आइटम मन ला वहाँ झोला भर भर के प्रसाद ल देथे, सरी पैसा हुई हुई घुसर जथे। हमन ह जवान आदमी, हमन मन के आइटम पानी हवय, त उनकर बर एक आध कना सेवा पानी नहीं करबो? ए खेलावन भैया बुढ़ा गे हे, त कहाँ एकर आइटम पानी रही? साले हमर मन बर जलथे। सही कहात हस रे भाई, हमर मन के आइटम पानी हे, ए हे रंडवा अकेला हे, तेकर सेती एकर कुछु नहीं होवय। अउ साले हमर मन बर जलथे। साले चिमनी मुंह के हो, अपन जमाना म महूं हीरो रहेंव बे, आगे पीछे साले दू दी झन घूमय, साले काम नहीं दीस मोला कुछ नहीं। अब दे देखबे ना रे, बिहाव होन दे मोर, साले ऐसा डौकी लाऊंगा, पूरा गांव भर देखते रह जाओगे। बोलो माता शेरा वाली की जय। बोलो सांचे दरबार की जय। देखा बे, प्रसाद अइसने देना हे कि डोकरी ढाकरी आही नहीं, ओमन ज्यादा मांगथे, साले ओमन ला ज्यादा मत दे, पूरा उहकरे म सिरा जही। अउ जवान जवान आही नहीं, ओमन ला भर भर के देना हे। तैं का चिंता करथस भैया, अइसने बर तो हमन ह अगुवा हन। प्रसाद लाव थाली म, मजा उड़ावत जवानी म। नव दुर्गा उत्सव समिति आप सभी दर्शकों का सुहागरात करती है। सुहागरात नहीं होवय बे, स्वागत होथे, स्वागत। ले, तो नव दुर्गा उत्सव समिति आप सभी दर्शकों का स्वागत, स्वागत करती है। बे, देखो तो कोन टुरी घोंडैया मारत दुर्गा माता के सामने में। हे दुर्गा मैया, हे शेरा वाली माता, एक झन मस्त वाले डौका भेज दे मोर बर ना। हे मोर महतारी, मस्त वाले डौका देबे कहिके मैं 9 दिन ला लांघन भूखन उपवास रहे हंव। हे माता, मोर बिनती सुन ले ना वो, सुघर असन तैं डौका भेज दे ना वो। ए टुरी भैया, सुघर असन डौका मांगत गा, मैं जाऊं का? सुघर असन डौका मांगत, साले तैं खड़बेड़हा मुंह के, मोला जान दे। अरे बे, चिटपट करथन, जेन जीतही, तेन ओकर डौका होही। हेड लेबे कि टेल? मैं टेल लहा। देख बेटा, मैं जीत दे, अब मैं जात हंव ओकर जगह। उठ रे पगली, अब तैं उठ, माता शेरा वाली तोर गुहार सुन लीस, स्पेशल वाला डौका देख तोर बर मोला बना के भेजे। माता शेरा वाली, मैं ह रेंज रोवर मांगे रहेंव, तैं साइकिल ला पकड़ा देस वो। अरे पगली, मैं ह ना रतन टाटा जी के टाटा नैनो हंव, सस्ता भले हंव, लेकिन एक नंबर टिकाऊ हंव। लेकिन माता शेरा वाली जगह मैं 9 दिन बर उपवास तोरे रोगहा बर थोड़े रहे हूँ। एक नंबर रेंज रोवर वाले कस डौका दिही कहिके मैं 9 दिन ले लांघन भूखन उपवास रहे हूँ। ले ना छोड़ ना रे पगली, माता शेरा वाली के आदेश ह पत्थर के लकीर होथे। वो मोला बना के भेजे तोर बर सेवा करही कहिके। अउ तैं पगली दूसर रेंज रोवर वाला देखत हस। ले चल प्रसाद, अउ मस्त दूनों झन आज मंदिर हवय, मस्त बिहाव कर लेथन। कैसे करबे, माता शेरा वाली ह जेन कहि दिही तेला करेच ल लगही। भिंदोल भैया, पंडा महाराज ला बला, आज मंदिर में महराथन हम दूनों झन के बिहाव ला। ए पीछू में तैं कोन फूलबती? अरे मोर छोटे बहिनी गा मोर स्वामी। भिंदोल भैया, पकलू सारे ल कही ना, अपन सारी ल मोर बर देवा देतिस, तहन दूनों झन के शादी एके मंदिर म, एके दरी नवरात्रि म हो गे रहितिस, त फुरसत हो जतिन दूनों झन। अबे ओकर सारी ह तो झकास हीरोइन हे बे, तैं साले करिया बिलवा कहाँ तोर बर दिही? ले न के बात चला के देख ना भैया, मान जही त बात बन जही। अबे पकलू, तोर सारी ला रे, ये साले हमर भिंदोल बर देवा दे तो दूनों झन के बिहाव एके दरी करबो। वाह, कैसे कैसे सोच ले, रोगहा करिया बिलवा जगह मैं अपन बहिनी शादी करहूँ। वाह रे सुखड़ी, तैं बिहाव करत हस तेन पकलू कोन से मार हीरो बरोबर हवय, वो साले रेमटा गतर के हवय। रेमटा गतर के हे त का होगे, माता शेरा वाली के हे हवय, पकलू संग बिहाव करबे कहिके। ले ना रे पगली, मान जा ना वो, हमर भिंदोलो के बिहाव हो जतिस पकलू के साथे साथ। काकर काकर बिहाव करवाना हे गा, जल्दी बतावा। हाँ, मैं सोचत रहेंव पंडा महाराज मस्त चिक्कन चाकन होही कहिके, तैं दाढ़ी वाले आए हे, दूसर पंडा ल बलाबो हम भैया, तोर से बिहाव नहीं करावन। दाढ़ी वाले हो गे त का हो गे, मस्त मंत्र पढ़थन, भगवान एक बार में प्रसन्न हो जाथे। ना, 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 दूसर पंडा ल बला, साले हो जात हमार दाढ़ी बनवा उनवा कहाँ इधर ही। सुन ना जी, इहाँ मंदिर म नहीं शादी करन, चल ना बिलासपुर के मस्त पंडाल म जाके एक नंबर बिहाव करतेन। बिलासपुर जाके खर्चा ल का तोर ददा ह दिही? चल ना जी, मैं ह ना एक नंबर, पहली बॉयफ्रेंड मन जग के पैसा ल पूरा बचा के रखे हंव, हम शादी कर लेथन। ए बात हे, चल ना रे पगली, त जिहाँ कहिबे तिहाँ चल देबो, कलकत्ता कहिथन, मैं मुंबई दिल्ली डहार घलो चल रहा हूँ। भिंदोल भैया, मस्त बिलासपुर के ना एक नंबर चोखा वाले पंडित ला बुला, मस्त शादी करबो धूमधाम से। बे त चिंता मत करबे, मोर इहाँ साला पूरा बिलासपुर में पहचान के हवय, एक से एक पंडा तक कहिथन, मैं लड़की पंडा बलात हंव साले अब। मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजा। ये दूनों टुरी टुरा के बिहाव जल्दी करा जा। अरे हरन बरन कोदो दरन, दूनों टुरी टुरा के बिहाव जल्दी जल्दी करन। अब वो लेकर आओ, दूनों जगह फेरा लो।